अज्ज शिवसेना हिंदुस्तान द्वारा जेह्ड़ा ऐ सैनियें दे कोठे मंदर दे बिच जेह्ड़ा अज्ज मीटिंग रक्खी गई ऐ। इस मंदर दे निर्माण आस्तै पिछले काफी दिनें तो जिसलै काफी रौला पेआ इस मंदर दा, भी इत्थै पता नहीं केह् केह् होआ दा ऐ, लेकिन अज्ज कोई बी बंदा सामने नहीं आया और कोई बंदे ने नहीं आखेआ भी इत्थै कोई उल्टी पुद्धी चीज ऐ कोई। अज्ज जेह्ड़ा इत्थै मंदर गै ऐ और जेह्ड़ी इस मंदर दे बिच जेह्ड़ा रक्ख रखाव करा दे न, साढ़े रजिंदर होर महंत होर जेह्ड़े इत्थै हैन, ओह् रक्ख रखाव करा दे न। उ'नें मंदर दा बेचारें ने हून पैसा लाया, इत्थै फर्श बनाया ते माता रानी दी मूर्तियां सारियां इत्थै बनाइयां न। इत्थै मंदर दे आस्तै असें तमाम लोकें गी बी प्रार्थना करगे और सरकार अग्गें बी प्रार्थना करने कि सरकार बी, खास तौर पर साढ़े एमपी जुगल किशोर होरें गी अस मिन्नत करने आं, उ'नेंगी प्रार्थना करने आं कि ओह् कम से कम इस मंदर आस्तै जेह्ड़ा पैसा देन, ताकि इस मंदर दा निर्माण होई सके। क्योंकि इस मंदर दा रौला जेह्ड़ा पिच्छे काफी, जेह्ड़ा बड़ी दूर तक, पंजाब तक इस मंदर दा जगह दा रौला पेआ हा, लेकिन अज्ज इस मंदर आस्तै कोई अग्गें नहीं आ दा। इस करियै अस प्रार्थना करने एमपी साहब गी कि जिस तरीके कन्नै उप्पर मंदर गी पैसा दित्ता ऐ, इस्सै तरीके कन्नै इस थल्ले बी, इस जगह पर सैनियें दे कोठे इस मंदर गी बी पैसा दित्ता जाए, ताकि इस मंदर दा निर्माण अच्छे तरीके कन्नै होई सके ते लोकें दा आना जाना बनी सके। और खास तौर उप्पर इस मंदर दा जेह्ड़ा रस्ता ऐ, ओह् रस्ते आस्तै जेह्ड़ा रस्ते गी पक्का कराया जाए और इक इसी मंदर गी जेह्ड़ा कम से कम 20 फुट रस्ता जेह्ड़ा मंदर गी दित्ता जाए, ताकि लोकें दा आना जाना इत्थै जेह्ड़ा होई सके ते मंदर जेह्ड़ा अच्छे तरीके कन्नै, सुचारू तरीके कन्नै चली सके। अज्ज दा दिन दा साढ़ा इ'यै मेन मकसद हा कि मंदर दा निर्माण ते मंदर दे रस्ते आस्तै, ते इत्थै जेह्ड़े मंदर दे महंत न रजिंदर होर, जेह्ड़े मंदर गी चला दे न, उं'दे कन्नै बी अज्ज साढ़ी इत्थै मीटिंग होई ऐ। इस्सै मामले च मीटिंग होई ऐ। इस्सै करियै अज्ज जेह्ड़ा सारेआं दे जेह्ड़ा गल्ल सुनने दे बाद सारे लोकें ने इक सलाह बनाई ऐ कि सरकार दे अग्गें जेह्ड़ी प्रार्थना कीती ऐ, खास तौर एमपी जुगल किशोर हुंदे अग्गें अस दोबारा दरख्वास्त करने इस चीज दी कि जल्द तो जल्द इस मंदर गी जेह्ड़ा पैसा देन, जिन्ना देई सकदे न, ताकि एह् मंदर दा निर्माण शुरू होई सके। जय हिंद, जय भारत।